यात ईशस्यवतमः शिवं बभोवते धनुः शिवाजरव्याय तपतयानो रुद्रमृळय याते रुद्रस्तिवादनो रघोरापावकाशने तया नस्तनुभ शन्तमया गिरिसन्ताभिचाकसिः यामिषं गिरिशन्तहस्ते विपर्शस्तवे शिवाङ्गरत्रदाङ्गुरुः महा यगुंसे पुरुषं जगतु शिवेन वचसा त्वा गिरिशाश्च वधामसे यथा नस्तर्वमित्यगतयक्ष्मगो सुमना असतु अद्य वोचदति भक्त प्रथमो धैर्य भिषगो अहेगश्च सर्वान् जम्बशन् सर्वाश्च यातु धान्यः अशोभ्यस्ताम्रो अरुणवत भभ्रश्च मङ्गलः ये मागो रुद्र अभितो दिक्षु सुतास्त्रस्ततो वै शागुं हेडहेमः असव्य वसर्पदे नीलक्रेव विलोहितः उदैनं गोप अदृशन्नदृशन् बुधार्यः उदैनं विश्वभूतानि सदृष्णो मृडयातिनः नमोऽस्तु नीलक्रेवाय सहस्राक्षाय मेरुजे अथो ये अस्य सत्त्व दोहन्देभ्यो करन्नमः प्रमुञ्चदन्वनः स्वमभय रात्रिहोत्य यास्यते हस्तैषभपरादा भगवा भव अवदत्य धनुस्त्वगो सहस्राक्ष सतेषुरे निषेर्यसल्याड मुखाशुवोर शुभरा भव नित्यं धनुःकपद्यः विशल्यो भाणवागं वद अनेजन् हस्ते जव आभरश्चरसङ्गते याते हेतुर्मे धुष्टम हस्ते भवते धनुः दयास्मान् विश्वधस्त्वमयक्मय परिपूज नमस्ते अश्वायुधाय अनातदाय धृष्णवे उवाभ्यां मतदे नमः बाहुभ्यां तपधन्वने परिदे धन्वनः हेतरस्मात् वृणुक्तविस्पदः अथो यैषरिस्तवारे अस्मिन्निदेहितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय